अब मोला पति मिल जाए, है नी, सुंदर, है नी, पत्नी मिल जाए। हाँ, गौरी पूजा करिस सीता जी, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करो, चैतू नहीं मिलही हो। उदाहरण हे बाबा, चैतू नहीं कहा तुम्हारे गाँव। जतका बोल बम जात हे, पूरा मन कांचा चड्डा पहिर के फोरा फोरा के उमर में नहीं सामान भर। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गाँव गाँव करिया हे, भोले बाबा करिया हे। ये क्या बात करते हैं? कर्पूर गौरम, कर्पूर गौरम करुणावतारम। है नी? कपूर के समान गोरा, अतक सुंदर हे शिव जी। ओकर संग कोनो पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब आराधना करत रहा, तब उही कर लक्ष्मी नारायण प्रकट होगे। धर्मराज अब मूर्ति ल कहे लगे, हाँ, जा तोला दू ठन पुत्र मिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर अंश से मैं जन्म लूँ माता, मूर्ति ल कहे लगी, मूर्ति माता, तोर अंश से मैं जन्म लूँ, दो पुत्र मिली। हाँ, मोर आशीर्वाद हे, जा। मैं जन्म लूँ कि अब भगवान अंतर्ध्यान होगे, मूर्ति माता गर्भवती होगे। अब गर्भवती होई त अति सुंदरी, ओकर नामे मूर्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मूर्ति कतक सुंदर रहे, है नी? हाँ, गर्भवती होगे नी, त माता मन के रूप में निखार आ जाथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मूर्ति महतारी गर्भवती रही, ते माता मन के चेहरा में निखार आ जाथे, है नी? हाँ, गर्भवती हे ते माता मन अति सुंदर दिखथे। दो समय प्रधान माता मन, एक समय शादी होई ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, है नी? हाँ, दुल्ही दूल्हा बने तो ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। ओकर सामने में कतको सुंदर पहिर के जा, वो तो कुछ नहीं पूछे। वो पूछही केवल, है नी? दुल्ही दूल्हा देखथे, कुछ नहीं उधार वाला देखन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल दुल्ही दूल्हा, भगवान के वरदान। दूसरा वरदान, माता मन गर्भवती हे ते समय। हाँ, अब गर्भवती हो, ते मन कथा श्रवण कराओ, भगवान के दर्शन कराओ। राम, है नी, कृष्ण के दर्शन कर त पुत्र होही, उसने होही। जानकी जी राधा जी के दर्शन कर त बेटी होही, ते उसने बनी। त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा सुनाय नहीं आय, चल नहीं आय। कथा सुनाय, मैं क्या बनी, मोला रोटी आती। हाँ, वो टीवी भले देख लिया। हाँ, बचाओ कथा देख लिया। तुरंत तुरंत किसी ही हुई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग के सत्य घटना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में सत्य घटना हे नी, एक झन माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरहा मुट्ठी बरोबर, अब छट्ठी वाला माने नु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छट्ठी वाला बनाई ना, घर वाली मन तब कथे, "आई तेने आ तो लइका ला," कथे, "ए रे बहिनी, लइका हे।" है नी? लइका दी, आई, ये काकर लइका हे? कथे, "ताता ही हमरे छे।" आई, "तब कैसे दिखथे रे? तुमन अब्बड़ सुंदर सुंदरी हो, अब लइका कैसे कोइला बरोबर हो गे?" आई, "का करूं, तही से हो गे तेला।" उधर ले साधु बाप रहा। अउ साधु देखिस त आ बाबा आया हे, छट्ठी हो समझ रहा। नाश्ता पानी दिन साधु, आ पाँव परी, अउ लइका दे दिन, "ये ले बाबा, एकरे छट्ठी।" हाँ, अब ये लइका कैसे अलग हो गे बाबा? न दई असन हे, ददा असन हे, काकर असन हे, बता तो की। साधु देखिस का, कते हरे का दई ददा, तो कर दई ददा वहाँ पर सुंदर। हाँ, बता ना बाबा, काकर असन। बेटी, चल तो तोर कमरा में की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कमरा में चल, कते हरे ते शयन कर पर ते खोली में चल किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे की तब तो आई ऊंचे मंत्र पढ़ी तही कहा थे, है नी? ऊंचे मंत्र पढ़ी, जाके देखी तब वो कमरा में कोई भगवान के फोटो नहीं रहिस हे, जे शयन करे थी, हाँ, कोई एको ठन भगवान के फोटो नहीं। हाँ, ऐसे सुते तेकर आंखू में एक ठन लगे रहा का, मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी मिस्टर इंडिया वाला। वो ऐसे बटेरे हे का, करिया करिया पहिर रहा। बोला, देखी तो साधु आदमी हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु आगे, "ले बाबा, बता काकर लइका हे?" हाँ, नहीं लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, आई, त काकर हे? अति होय, त जाता ही मन इच्छा होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं साधु कैसे कथे, त काकर लइका हे बाबा? ये दई के नहीं होय, ददा के नहीं होय, त काकर हे? चलो तर कमरा में की। हाँ। काकर लइका हे, न लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, त काकर? ई पटरेंगवा अमरीश पुरी के। काका, कैसे कथस बाबा? कथे, मैं बने कथों बेटी। कैसे? गर्भवती रहे त सुतत त काला देख के सुतत? ऐसे सुतो त इला देखो बाबा, इला देखा त सुतत ना। हाँ, अउ सबले पहिली उठत त काला देखा? पूरा बस वही संस्कार पड़ गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर घर में मंदिर राखथन ना, ओकर संस्कार हे। भगवान कते कर नहीं, सब में भगवान हे, मंदिर में भगवान, कण कण में भगवान, तोर में राम, मोर में राम, त सबो जगह राम हे, त अउ फोटो लगाए का जरूरत? तागा, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा का जरूरत? तो तस्वीर ला देखबे ना तो संस्कार बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति पत्नी शयन करत हो, ये राम जानकी के फोटो रखो, उमा शंकर के फोटो रख, सीताराम के फोटो रख, तो पति और पत्नी में उसने प्रेम हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम और जानकी बरोबर, राधा और कृष्ण बरोबर, पार्वती और शिव जी बरोबर, ओमे प्रेम हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान छोकरा ते बजरंग बली फोटो राख, कइसे? हाँ, जवान कन्या हो ते मन शारदा मैया अउ दुर्गा जी फोटो राखो। शारदा देखो, है नी, बुद्धि हे, दुर्गा देखबे त बल हे, कइसे? लइका हो नान नान ते मन गजानन के राखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा कृपा कियो गणराज, बापू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, बापू पास हो गया। गजानन के फोटो राख, अउ मरे के लइक होत हस नी अधेड़ उमर, ते मन महाकाल के फोटो राखो ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो मरना छे त पार जाना हे महाराज, है नी? त तिही पार लगे ये कहि के त मरइया मन महाकाल के फोटो, अधेड़ उमर हो गे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, तस्वीर से संस्कार की प्राप्ति होथे, मूर्ति से। तो मूर्ति माता गर्भवती हो गे, अब गर्भवती होई तब दू झन के पुत्र जनम होइस ओकर गर्भ से। का गा? है नी? दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अंधारा। दुर्गा मैया की जय। दू झन राजकुमार प्रकट हो गे, अति सुंदर लइका, आंखी मूंदो में लइका बना, आंखी मूंदो लो, नजर डीठ लग गे, एक दो तीन 50 उंगली जल्दी से लइका बन गे। ये देख, मान लो ये लइका हे, ये देख, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये देख, बहुत जल्दी बनना। ये लइका के गोड़, ये दे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, पूरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा झन को, तुम्हारा घर नहीं लइका, अउ सबो घर तो लोग लइका हे। त लइका पैदा होथे, दांत रथे, तो नी रहय, त नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, सब अपन अपन महतारी दूध पिए हे, दांत नहीं हे, दूध पी, दांत जागे भात खा, बोबला होगे, रसगुल्ला खाथे। बोबला मन रसगुल्ला खाथे दादा। बरा बरा नहीं जमे, गप ले डाल के मसाल मत बोल। अब वो क्या है सब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार बोरा मार लइका दू झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट होगे उहां धर्म के घर में। मूर्ति माता के अंश से दो पुत्र जनम ले हे, तेकर नामकरण कर देते हो महाराज। तब कहे लग गे, है नी? एक झन के नाम नर अउ एक झन के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म अउ मूर्ति माता गर्भ से जनम ली, भगवान नारायण का अवतार होगे दो पुत्र, एक झन के नाम नर अउ एक झन के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परम भगत होई भगवान की, उतन से ओकरे ये आठे पाठे लइका मन बाढ़े लग गे। अब बाढ़िस अउ संन्यास धारण कर ली, अउ जाके अलकनंदा तीर में नदी के ओ पार डोंगरी तेमे नर बइठ गे, ए पार डोंगरी तेमे नारायण बइठ गे। अब दोनों झन भगवान के योग साधन में लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? करे लगे, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरणा तिहारी, ओ, हम हैं शरणा तिहारी, तुम्हारी, हम हैं शरणा तिहारी, हम हैं शरणा तिहारी, ओ, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर नर अउ नारायण तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका तपस्या तेज बाढ़िस नी, त इंद्र फेर फिकर हो गे दादा। ये इंद्र कथे, अइसने में तपस्या करत होही त इंद्रासन पद ला पाए बर मोर नौकरी खतरा में, कइसे करंव? त अप्सरा मन ला भेज दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, अप्सरा मन ला भेज दिस, जाव, ओकर तपस्या भंग कर दे। त भगवान के तपस्या कोनो भंग करे सकही? जाके नाचत भले नाची, भगवान मोही तो भगवान काकरो ऊपर मोहाही गा, दुनिया काकर ऊपर मोहाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अप्सरा मन नाचत नाचत अल्लर हो गे। भगवान नारायण देखिस अउ नारायण देखिस कथे, अरे इंद्र मोला ये अप्सरा मन के प्रलोभन दे। हाँ, अपन जंघा ल अइसे खरोच दिस हो। अब एक कनी खुचिस नी, तेमे उर्वशी, रंभा, मेनका, ये अप्सरा मन अति सुंदरी, ये मन प्रकट हो। अब वो अप्सरा मन देखिस ते लजा गे, ये त अब्बड़ ब्यूटीफुल हे दई बा। ये त हमर मन ले जादा सुंदर हे। नहीं? हमन एला मोहित कर दो कहत रहेन, हमन तो एकर जांग ल खुरच दिन त बड़े-बड़े अप्सरा निकल गे। नहीं, हमन काला एला मोहित करबो। कहे लगे तुमन आए हो त अच्छा करे। नहीं? हाँ, तुमन में, हाँ, आशीर्वाद देत हंव, देवलोक में तुंहर निवास रही, अउ ये अप्सरा मन ला लेके जाव, अउ इंद्र ल उपहार में दे दो, मोर डाहर ले जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अप्सरा मन एकर तपस्या बिगाड़े ला रहिसे, तीन झन अप्सरा लोग भेज दिस ओकरे डाहर। ए ले, इंद्र ला उपहार दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र समझ गे बा, इंकर तपस्या में नहीं तोड़ सकंव, है नी? एती अत्याचारी घंटाकर्ण त्रिलोक में हाहाकार मचा दे हे दादा। दगा, नंबर एक के जुआरी सारा, नंबर एक के जुआरी सारा, नंबर एक के जुआरी सारा, नंबर एक के जुआरी सारा। पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। दुर्गा मैया की जय। नंबर एक के जुआरी, शराबी, पर नारी कामी, अतक पन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अत्याचारी हो गे, त्रिलोक में हाहाकार मचा दे। अउ तपस्या करत रहे, तिहिंचे पहुंचिस गा नर अउ नारायण। हाँ, तपस्या करत हे, तिहिंचे पहुंच गे अउ जाके ओमन ला ललकारे लगे, तपस्वी हो, मोर से युद्ध करो, तपस्या करे कोई पुण्य नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त्रिलोक के विजेता मैं हरंव कहिके, अउ ओकर तपस्या बिगाड़े लग गे गा। ओकरे बर तो अवतार ले हे, उही मारे बर हे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नर अउ नारायण दोनों खड़े हो गे, कहे लगे, रे दुष्ट, एक जोगी के तपस्या बिगाड़ दे। कहे लगे, मोर से युद्ध करो, मैं तो त्रिलोक विजेता हूँ, काकर तपस्या करो? त्रिलोक में मोला कोनो मारे नहीं सके। 100 ठन कवच कुंडल पाए के अहंकार हो गो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवतार ले नी, तब तो दोनों नारायण हे, त हर जीव एकर से त्रस्त हे, एला समापन करना पड़े। त नर अउ नारायण दोनों लड़ाई में, हाँ, निकल गे गा। नर लड़े, तब नारायण तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन में एक ठन कवच ल टोर दे, है नी? एक ठन कवच टूटे, तहन भागे, ये बाबा कवच टूट गे कहे। फेर पहिर के आज दूसरा दिन, तब नर ह तपस्या में बइठे, त नारायण ह लड़े, ये मन दू झन रहे। एक दिन में एक ठन कवच ल टोर दिस, 99 ठन कवच टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 99 कवच टोर दिन, एक ठन कवच बाँचे हे। कथे बस में नहीं बाँचों, ये कवच ला टोरही अउ मोला भोंसही। तब कइसे करँव? कथे कवच कुंडल दे हे, तेकरे कर जाथँव। हे नी? तब पहुँच गे कहाँ? सूर्य देवता कर, महाराज, मोर प्राण ला बचा, ये नर अउ नारायण के मारे में नहीं बाँचँव। वो एक झन लड़थे, एक झन तपस्या करथे, एक झन लड़थे। हे नी? उनकर तपस्या कर जन होथे, मोर कवच कुंडल टूटत, अउ 99 कवच ह टूट गे, एक कवच अउ बाँचे हे, मैं मरी जाहूँ प्रभु, मोला शरणागति राख ले। त जय शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला शरण में राख किहिस, तब नर अउ नारायण पहुंचिन ना, त सूर्य देवता खड़े होगे, प्रभु, हाँ, एक ठन कवच ह बाँचे हे, अउ मोर शरणागति होगे, हे नी? अउ शरण में आ जाथे, तेकर रक्षा करना पड़थे, कृपा कर देते, छोड़ देते हो। त कहे लग गे, मारे बर तो हमन अवतार ले हन, हे नी? हाँ, ये दुनिया में हाहाकार मचा दे। अब ये एक ठन कवच ला, हे नी, प्राण बचा के तोर करा दे, कइसे करन? त दया कर देते हो, कृपा कर देते हो। तब भगवान नर अउ नारायण आशीर्वाद दिस, देख, ये हमरे हाथ में मरही, लेकिन ये जनम नी मरे, अगले जनम में मरही। अउ उही कवच कुंडल ला लेके वो जनम लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहि दिस गा, हे नी, कवच कुंडल लेके जनम लिही। हाँ, अइसे कहे लग गे। हाँ, घंटाकर्ण। त काकर हाथ में मरही महाराज? त नर हा अर्जुन बनही अउ नारायण हा कृष्ण बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नर हा अर्जुन हे, अर्जुन के हाथ में मरही अगले जनम में। हाँ, घंटाकर्ण, हाँ, एक कवच ला राखे रहिसे, अब मुक्ति मोला कहाँ मिलही? अब ये जनम में मैं कहाँ चोरी घूम सकूँ? काबर? मैं तो शरणागति हो गया। त सूर्य देवता कथे, एक काम कर, शिव जी के दरबार चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही तो मुक्ति प्रदान कर दिही। अब अगले जनम में जनम लेबे कवच कुंडल के साथ में, तब अर्जुन तोला मारही, वही नर के अवतार होही, अउ नारायण के अवतार भगवान कृष्ण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घंटाकर्ण शिव जी के दरबार पहुंचे लग गे, हर हर महादेव। कथे, आय आ घंटाकर्ण, कइसे? मोला मुक्ति दे दे महाराज, अत्याचारी करे ते मैं प्राण के डर में लुकाय हूँ, अब मोला जीना नहीं, मोला मुक्ति दे दे। अब मुक्ति दे दे किहिस तब कथे, मुक्ति मैं नहीं दे सकँव, त कोन दिही? हे नी? विष्णु जी कर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कर जा किहिस नहीं, त वो तो घंटा बांधे रहय, ओला परम दुश्मन माने हो। हाँ, मैं तो ओकर नाम नहीं सुनों महाराज। अब ते ओकरे कर भेद था, कहे लगे मुक्ति देने वाला वही है। मोर पूजा करथे ते ओकर आराधना करे, तब भक्ति सफल। ओकर पूजा करथे ते मोर आराधना करे, तब सफल। तोला मुक्ति वही दिही। जा, त कहाँ रहिथे? कथे बद्री विशाल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बद्रीनाथ के, हाँ, यात्रा कर घंटाकर्ण, तब घंटाकर्ण बद्रीनाथ के जाके चरण में गिर गे, प्रभु, तोर नाम ला सुने बर बड़े बड़े घंटा बांधे रहे हँव, अब आज मुक्ति नहीं देने वाला, कहि घंटा फेंक दिस, हे नी? अब डंडा शरण गिर गे, भगवान बद्रीनाथ दया कर दिस, दया कर देते हो प्रभु, मोला मुक्ति दे देते हो। जीवन भर तोर नाम के अपमान करे हँव, तोर भक्ति का अपमान कर देंव, आज तोर शरण में हँव, मोला मुक्ति दे देते हो। तब दया कर देते हो दयाल।